अब मैं तो अतका कमीना हूँ कि कभू कभू अपन कमीनापन ल खुद ही डरा जात हूँ। तो मैं ब्लॉगर। तो यूट्यूब जानथा? यूट्यूब? उही म ही सारा वीडियो। हाँ? से? हाँ? तो कतेक लंबा आथे से? मतलब 1 घंटा के, 2 घंटा के कितना नहीं वीडियो लाथे? संगवारी हो। जाना जाना हे ना। तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्लॉग चालू करे से पहले आप मन ला एक ठो बात बोलना चाहत हूँ। ए हरे हमर तुषार भाई, अउ एला तो जानत हो, नहीं जानत हो ते मन कमेंट करहू, जानत हो तो मन कमेंट करहू। संगवारी हो, तो बहुत दिन बाद मैं ब्लॉग लात हूँ, ओकर लिए दिल से माफ़ी चाहत हूँ यार, दिल से माफ़ी चाहत हूँ, काबर कि कहूँ जात नहीं रहूँ घूमे घामे बर, तेकर सेती ब्लॉग नहीं आत। हाँ होगा। है नहीं भाई? तो आज हमन ह जावत हन, मैं अउ तुषार घूमे बर, अउ कहाँ जात हन तेला हमन ह बताबो। बाकी आप मन थंबनेल में तो देख चुके हो, टाइटल पढ़ चुके हो कि कहाँ जात हन। फिर भी आप मन ला बता देता हूँ कि अभी हमन ह जात हन अमलेश भैया करा घूमे बर, दल्लीराजहरा। वहाँ होथे हमर भैया के गुइयां मूवी के शूटिंग। तो अभी हमन ह बीच रास्ता में रुके हवन जंगल के, एदे मस्त नजारा लगत हे यार, खाटी, अउ इतना हवा तूफान चलत रहिस ना, हालत खराब हो गए भाई, आँखी में कचरा घुस गे रहिस हे। मैं रोवत रोवत आत हँव संगवारी हो, पूरा देख ना धुर्रा माटी लग गया मोर मुँह कान में, ऐसे लगत हे। आह, ये तो हीरो लगथे पहले से। मैं तो हमेशा हीरो से लगथूँ भाई, वो बात अलग है, विलन बनाथे लोगन मन ह मोला। तो संगवारी हो, चलो ऐसे वीडियो में बने रहो, फिर हमन चलथन दल्लीराजहरा। अउ अमलेश भैया से भी मिलाबो, तब तक आप मन ह वीडियो में बने रहो, स्किप करके नहीं देखना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ दिल से माफ़ी मांगत हूँ कि लेट से व्लॉग डालत हूँ तेकर बर। तो चलो चलथन फिर, अब अब्बड़ टाइम भी हो गया, वहाँ सुबह के निकले हवन। चल जाए ला गाड़ी में रेंगत आत हूँ। हाँ। ला ला ला। हे हे। ला ला ला। ए हंसिनी, ए हंसिनी, ए रागिनी। तो हम लोग यहाँ पहुँच गए हैं निर्मल पैलेस। अब यहाँ एंटर करेंगे, हमारा गाड़ी हो गया पार्क। अब जाएंगे भैया लोग से मिलने, तो आगे दिखाथन का होथे तेला। चलो। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो हमन फाइनली पहुंच गए हवन कहाँ? दल्लीराजहरा। दल्लीराजहरा का ही? हाँ, दल्लीराजहरा। अउ संगवारी हो, हमन ला बहुत ज्यादा मुश्किल होथे अमलेश भैया से मिले बर, काबर कि लॉज वाला मन ह हमन ला घुसन नहीं देते। अंदर जावन नहीं देवत हे। तीन झन से ज्यादा भगा देते, रुद्रा के, चल निकल। चेहरा ला देख के भगावत हमन ला। अभी हमन ला आप मन ह टेंशन मत लो, आप मन बस वीडियो में बने रहो, तो आप मन ला बिल्कुल मिलाबो अमलेश भैया से। आप मन वीडियो ला छोड़ो बस मत, स्किप करके मत देखो, है ना भाई? हाँ, होगा। हाँ, अभी चाय वाय पिए बर ले गे रहेन। गे रहेन। अउ पैसा मुहिल देना पड़ेगा भाई, कैसे करो? 20 रुपए चाय। बहुत कमाथे ना। गुड़ चाह। रुद्रा ब्लॉग्स में। चलो, बने रहो। बने रहो वीडियो में, अभी अमलेश भैया से मिलाता हूँ मैं। चलो, मन हवे दे निर्मल पैलेस में। चलो, बाय बाय। बाय बाय। दोस्तों, मैं ब्लॉगर यो रुद्रा ब्लॉग्स। संगवारी हो, तो हमन ह पहुंच गए भैया मन से मिल गए। ये हरे हमर आर मास्टर भैया, पीछे में हवे नितेश भैया, अउ हमर मोटू भैया, ये दे, अउ हमर भैया अमलेश भैया। अमलेश भैया भी गाड़ी चलावत हे, जैक भैया भी। ड्राइवर। सुपरस्टार। अउ अभी हमन ह जावत हन, कहाँ जात हन भैया अभी हमन ह? अभी हमन ह दुहू के शूट में जात हन। शूट में जावत हन। दुहा के, वहाँ के। दुहा के जी। दुहा के? हाँ, दुहा। किहाँ के? दुहा के में शूट होथे वहाँ। दुहा किहाँ? दुहा के? दुहा के। तो संगवारी हो, अभी हमन ह शूट लोकेशन में जावत हन। अउ अभी हमर भाई पुनू के कॉल आवत हे, तो मैं बाद में वीडियो, अभी बाद में मिलता हूँ, आप मन वीडियो में बने रहो यो रुद्रा ब्लॉग्स। इन्ना पोड़ा, रसकला, रसकला। दोस्तों, मैं ब्लॉगर। दोस्तों, मैं ब्लॉगर। तो यूट्यूब जानथा? यूट्यूब? उही में ही सारा वीडियो। हाँ? से? हाँ? तो कतेक लंबा आथे से? मतलब 1 घंटा के, 2 घंटा के कितना नहीं वीडियो लाथे? संगवारी कतको डाल सकते हैं, अभी कतका डालत हस? मैं 20 मिनट के। एक्सपोर्ट होथे? नहीं होथे। नहीं होथे ना? मोबाइल की क्या गलत है? एमा देखबे होही। एमा देखबे होही। ठीक। तोर ले पहिली डला जाही। वो आईफोन हरे। आईफोन हरे हा। दोस्तों, मैं ब्लॉगर, मोर स्टील बॉडी। Steel body. संगवारी हो, बहुत दुख के साथ आप मन ला बताना चाहता हूँ कि मैं आए रहूँ शूटिंग देखे बर, वो आप मन ला दिखाए बर। पहली तो मैं माफ़ी मांग लेता हूँ कि आप मन ला शूटिंग नहीं दिखाऊँ तेकर बर, काबर तेला हमर भैया मन बताही। भैया, मैं शूटिंग काबर की शूट ला दिखाई, फिर वो असली मजा खत्म हो जाही पिक्चर के। ऐसे कुछ सीन हवय जेन ला दिखा नहीं सके। आप मन ला जरूर दिखाही पिक्चर के जो सीन होय तेला, पिक्चर आए के बाद। हाँ, काबर कि ऐसे सीन होवत हे, मैं गे हूँ, वो सस्पेंस जगह हरे। वैसे सीन में मैं आज आए रहे हूँ, है ना भैया? नाइट शूट चले हे पूरा, तो वो सस्पेंस हरे, तो ओला मैं नहीं दिखा सके हूँ। भैया मन ह, सर मन ह मना करिस हे कि ये सीन ला मत लेबे, नेक्स्ट सीन ला ले लेबे, वो ज़्यादा अच्छे रहिस हे करके। तो कोई दिक्कत नहीं है। भैया मन से मिल ले हूँ, बहुत बड़े सीन लगा देखो जी, सीधा मूवी में देखत रहो। अउ हमार भैया मन भी आगे देख सकते हो, आज ठेठली खाए के बाद जय नेताम। आज ठेठली खाए के बाद जय नेताम लिख के। पूरा रात भर शूट चले हे, रात भर, 6 बजे आने से सुबह। हाँ, अब अभी सुत उठ के उठे हैं, नहीं तो सुते रहे ना, अभी इडली उडली खा हूँ मैं, है मन नहीं खाइस हे, मोला काबर भूख लागत हे। हदराहा पानी, हदराहा पानी नींद पड़े रहिस हे। इज्जत लुटा गया। बोलत कोन हे कि मोटा हे, जेकर खुदे नहीं बाचे। अउ हमर बीच आगे हमर दिल में फीलिंग जगा के तुषार भैया। गाना है ना भाई, का गाना है भाई? तो दिल में फीलिंग वो चल गया का प्रमोट करने। तो भाई गाना है बस ए सजनी की। हाँ, मोर आहे भैया, मोर है, मोर तो ला करो। भैया तुषार भैया इतना दिल में फीलिंग जगाथे। जे की ओ सजनी जो है नी, जे की नी चली। ओ का, काबर नहीं चली तेला बात अभी का, अभी कम्युनिटी होई कि हाँ, अभी होई ना अभी। वो थोड़ा सनलाइट कम पड़ गया ना फेस पे, तो फिर वायरल नहीं पकड़ा। वो मने ना चिन्ह नहीं सकत, पता है कि वो रुद्रा हरे कि कौन हरे, इसी करके। वो मग ज्यादा गोरा होवा थी। नाम ही बड़ा अच्छा रखे, ओयो रुद्रा बॉक्स से। सनलाइट जो है ना, कम एकर वजह से बढ़ा दीजिए, ज्यादा करिया हो। हाँ। एकर वजह से नहीं चल पाई। अब जो सनलाइट ज्यादा बढ़ी ना, अभी थोड़ा गर्मी बढ़ा है, अंचली। सही, सही बोलता, सही, सही। यूट्यूब जानते हैं, यूट्यूब? यूट्यूब भी देखता तिया रे। नहीं, नहीं, नहीं जानता, नहीं जानता। चलत तिया रे। तो? नहीं जानता, नहीं जानता। तू ही माही। हाँ। दोस्तों, मैं ब्लॉगर। दोस्तों, मैं ब्लॉगर, बहुत दिन से कोरियर आ रहा था। हमने भी कहा भाई। से ही। मत उठावे। जंग हे देथे प्यार से। संगवारी हो, अमलेश भी अभी सोए हे, काबर कि नाइट शूट चले खतरनाक। रात भर सब ओकरे सीन देखे हे। था यार, अरे थोड़े बोलूं यार मैं। रात भर ओकर सब सीन देखे, हम मन देखे हैं। नितेश, साइड में खड़े रहे। मोर हाथ अब्बड़ पिरात हे कंधा में। काला जी? मोबाइल ला। मोबाइल ला। मोटा ला, मोटा ला। मोटा मोबाइल ला। ओकर हाथ थोड़ा मोटा हे। भले ओकर हे छोटा ए। दांत। दांत छोटा हे। संगवारी हो, अभी हमन ह बैठे हवन। भैया मन सब जन बैठे हवे। अउ मुंह कान धोए नहीं हो, इसने खाए हो नाश्ता ला। तो आज हमन बारह भी नहीं कैसे? आज हमन एक ना जबरदस्त ज्ञान के आज बताबो कि हाँ। बैठथे ना संगवारी हो, जब ऐसे बैठथे ना, त ऐसे बैठथे, देख। ऐसे, ऐसे? ऐसे बैठथे, ऐसे देख। ऐसे? हाँ। तो हमर तुषार भैया इतना दिल में फीलिंग जगा देथे, इतना स्मार्ट हे बेचारा कि कुकुर बिलाई मन तको देख के गाथे। मोर दिल में फीलिंग जगा देथे। दिल में। ओ भाई। अब वो मन तो नहीं कह सका, मन में थे तो मैं बता आता हूँ। हाँ, अब आगे दो शब्द देख, देख, एक भाई अपन भाई के भाषा समझ सकथे। हाँ, तो ये बात पहले ही मोर बता रहिस हे। अब तबे गाना बनाइस हे। ओके, बात तब मैं बताऊँ भाई। अब जेक भैया ये देवे, वो दो चार शब्द बोली, कवर सन देवे चल रहा। Silent. Silent is the best comedy of in life. इहाँ जिहाँ बोलही तेकर फजीत हो जाथे ना। काबर की तोर ना। मैं नहीं बोलत ना भाई, भाई मन बोलत हे। आज मोर चुंदी जैक नेताम बराबर हो गई। करिया। ऐसे फुग्गा वाला। तो के के इडली खाए हो सर, आप लोग सब? मैं तो दो, तीन ठो। रोशनी की के? चार ठो खा। मैं तीन ठो खा बस ना, बताओ। पानी पी पी खाओ। चार ठो खा, मैं तीन ठो बस खा। तो बोला हदरई की हाँ, तो जेब में धरे तो वो दिखा ना। तो वो तीरा खाए ना, जेब में तीरा। बैग में रखा है। संगवारी हो तो हमन अभी विदा लेबो भाई मन से ना, भूख नहीं लगता। बेटा आधा किलो झिल्ली पैक किया, ले ले। हमन काली कहाँ नहीं आ रहा हूँ, अब घर निकलबो काबर कि अब हो गए, हमर मन के दाना पानी यहाँ नहीं रखा है। वो डहन जाओ भैया, करेली डहना मना, यहाँ कोई मतलब नहीं है रहे से किसी। हाँ, हमन तो कल आते साथ में भेजबो कहा रहे, लेकिन घेखर मन नहीं मानी से। ऐसा नहीं करता, मस्ती करता। दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करोड़ों दिलों की दुआ। हाथ, हाथ। ऐसे हाथ मत, नहीं काय है। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो अभी हमर आर मास्टर भैया आप मन ला बहुत ही जबरदस्त दर्द भरे प्यार में धोखा खाने वाला बर गाना सुनाने वाला है। तो चलिए हम बात करथन हमर आर मास्टर से, अउ बोलथन कि भैया आप मन एक ठो गाना सुनाओ। तो नमस्कार भैया, आप मन हा। जय जोहार संगवारी हो। तो आप मन के बीच सीजी माय ब्लॉगर। दोस्तों मैं ब्लॉगर। दोस्तों मैं ब्लॉगर। यूट्यूब जानते हो? यूट्यूब में आता हूँ मैं। वही में आता है यार। माता डाल गई। तो संगवारी हो, आप मन के बीच एक छोटे से गीत समर्पित नितेश कॉमेडियन के मुखारबिंद से। अभी उघरा है, ध्यान मत दो, इज्जत ला मोर करा नहीं छोड़ के बेचारा सुते रिहिस। अउ यहाँ पूरा हीरो हीरोइन मन आए हैं, लेकिन हीरोइन तो यहाँ नहीं है, लेकिन त हमन नितेश कॉमेडियन हीरोइन बना के हीरोइन बना के रखे ना। दाढ़ी में चल ऐसे दोस्तों मैं ब्लॉगर की। ये ला बोल तो के रखे तो यार, उसको आते हैं। सर सुन ना, अभी जो गाना गात रहे ते गाना गा। वही वाला ना? हाँ। दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करोड़ों दिलों की दुआ। दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, दीवानों से पूछो। SIB के फोन, ISB या SIB का है जी? भैया के, भाई के कॉल आथे। संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला गाना कैसे तेला बताओ। हाँ, कंपनी फोन आ गया भाई, ये यो रुद्रा ब्लॉग्स। बाजे मड़वा तरी बाजे बाजा, नाचा लावन के मड़वा नाचा। नाचा मोर संग मड़वा नाचा। अच्छा, नाचा मोर संगे मड़वा नाचा। सुरता राखे रहिबे रे दीवानी, हमन करेली राजा। संगवारी हो, तो अभी मैं फ्रेश व्रेश हो गया हूँ, अब मैं निकलहूँ घर। तो मैं सोचे घर निकले से पहले आप मन ला कुछ कुछ ऐसे आदमी से मिला दूँ, ताकि ओ मन ला आप मन मूवी में देखत रथो, ओला आज मोर ब्लॉग में देखो। सर ह पीछे में हेबे, वही दे जावत हेबे, ओकर से आप मन ला मिलाहूँ। बहुत बड़े एक्टर, यानी कि छत्तीसगढ़ के विलन हरे, जेला आप मन मूवी में देखो, आज मोर ब्लॉग में देखे के मौका आप मन ला मिलत हे, अउ मोला मौका मिलत हे, अउ भैया ला, सर ला ब्लॉग में लाए के बहुत खुशकिस्मत हूँ यार मैं। सर ह थोड़ा से कपड़ा उपड़ा पहिनत रहिस, मैं उठाए हूँ का, मोला अच्छा नहीं लगत रहिस जाने भाई। तो 2 मिनट वेट करो सर, वो आही, फिर आप मन ला जरूर ओकर से रूबरू कराहूँ, बात कराहूँ आप मन ला। ये रुद्रा ब्लॉग्स। तो संगवारी हो, चलो आप मन ला मिलाता हूँ सर से। नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, जैसे कि आप मन ह हमर सर ला मूवी में देखत रथो, आज मोर ब्लॉग में देखत हो, तो भैया सर के नाम है पुष्पेंद्र सिंह ठाकुर, है ना सर? जी। सर, मैं ना आप मन से एक ठो डायलॉग सुनना चाहत हूँ। हाँ, डायलॉग? हाँ, कोई भी, मतलब आप मन के फेवरेट डायलॉग, जो भी सीजी मूवी में आप मन ह बोलथो। मैं तो अतका कमीना हूँ कि कभू कभू अपन कमीनापन ला खुद ही डरा जात हूँ। ये मोर एक फिल्म रहिसे, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। अच्छा। ओकर डायलॉग है, अब बहुत सारे फिल्म है, अब आप मन तो जानत हो कि फिल्म तो बहुत कर डरे हो। हाँ। आप मन के आशीर्वाद है, एकर सेती चलत हो। बिल्कुल, बिल्कुल सर, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन मोर ब्लॉग में आए हो, मोला टाइम देहो। सर सोए रहिसे, तेला उठाए हो सर, ओकर नहीं, माफी चाहता हूँ मैं। बहुत अच्छा लगिस सर से मिल के, अउ वीडियो लाइक, कमेंट, शेयर। यो संगवारी हो, अइसने बहुत झन सर मन ह हमर बीच म पधारे हेबे, लेकिन ओकर मन से मैं नहीं मिला पाऊँ, काबर कि रात भर शूटिंग चले तो मन थक गए, तो सब झन सोए। क्या बोलती बबली, केवी में बनता है, मालूम है ना? मालूम है ना? हाँ मेरी जान, बचाएंगे। क्या बोलती पब्लिक? पूरा गाना गा दिया। नहीं नाचता, उसको भी नचाएंगे इसे। नचाएंगे, यो रुद्र के साथ नचाएंगे। संगवारी हो, हमन अभी आ गए नहा खोर के। नहा खोर के? ऐसे बोल दे। मोर में स्कैन हो जाते हैं, नहा आते तो दिख जाते भाई। मैं परन दिन के नहा ना, तो परन दिन के नहा खोर के आ जा ऐसे। हाँ, हाँ, अरे नितेश भाई शर्ट और टी शर्ट ला उल्टा पहने। तो तोर भाई हमेशा काम कुछ नया कर देते, उल्टा पहन लेते। तो संगवारी, चलो फिर मैं निकलहूँ। अमलेश भी सूते हे, आप मन ला दिखात हूँ कि ओला उठाऊँ कि नहीं उठाऊँ, समझ नहीं आवत हे। काबर कि रात भर शूटिंग करे हे। रात भर शूट चले तो सोए हवे, अभी नहीं उठाऊँ, थोड़ा देर में उठाऊँ, जात हूँ ऐसे करके बस बताहूँ। अब मैं निकलहूँ सर, ठीक है, रील्स बनाबो कहात हे भाई, अगर सर रील्स बनावन दे मोला। साले मोर सर रील्स भी बना। ठीक है, ओके सर, ओके, मिलता हूँ फिर सर रास्ता में, फिर मैं निकलहूँ रास्ता से। यो रुद्रा ब्लॉग में। आखिर क्यों पल में मैं दीवाना मैं हो गया। I love you भाई, क्यूटी भाई। तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने जाना, तुम्हें जो मैंने देखा। मैं निकल चुके हूँ। लात मार कर भगा। तो सर चलो मैं निकलता हूँ अब, बहुत टाइम हो गया। ले भैया गाड़ी निकाल। पैसा कोन दे के जा भाई? तुमन देवा ना जी हमन ला पैसा, तुमन कमावत हा भाई, मूवी काम करत हा। रुद्रा। यो रुद्रा व्लॉग। चल विनय, चलता हूँ बॉस, मिलते हैं। चल ना, पेपर पढ़िया जात। तो संगवारी हो, भाई मन ला हमन लात मार के खिलाओ। चल। यो रुद्रा व्लॉग के को-फाउंडर तुषार चक्रधारी। देख रहे हो, देख रहे हो, शकल कैसा हो गया तभी। हालत खराब हो गई एकदम ज्यादा, खतरनाक टाइप। तो संगवारी हो, हमन अभी का बोलते हैं, धमतरी से निकलत हन। हमन गे रहेन दल्लीराजहरा, वहाँ से निकल के आज ले देके जतना जल्दी पहुँचे ना हमन। काली के मौसम रहिस हे शानदार। खतरनाक, गाड़ी चलाना तो साला गाड़ी फेंक दे हवा ना जी। गाड़ी चले हवा मा, हवा नहीं चले गाड़ी। काली ना हमन ला ना 3, 4, 5 घंटा लाग के जावत ले, लेकिन अभी हमन ला ना धमतरी पहुंचे में 1.5 घंटा लगी, ज्यादा नहीं लगी। मात्र, मात्र 1.5 घंटा। भटक गे। काबर कि हमन कल दूसरा दूसरा रास्ता से गे रहे ना, वो रास्ता पूरा खराब रहिस ना, ओकर नाम से थोड़ा लेट से पहुंच रहे, लेकिन अभी थोड़ा जल्दी से पहुंचे हैं। और फिर अब धमतरी से निकल के हमन ये हरे हमर सेवा नगरी वाला रोड, जहाँ हमन और कहाँ कहाँ हो जाओ सिटी हो, कहाँ पर? यहाँ से मगरलोड पहुँचो, फिर वहाँ से सीधा वो। हाँ सर, नमस्कार। कौन गाँव का जी? अरे धन्यवाद सर। भाई पहचान रहिस यार, मैं तो नहीं पहचान। अरे बिल्कुल सर, क्या नाम है? घनश्याम रावत। घनश्याम रावत। भाई के चैनल है यार, घनश्याम रावत। गाड़ी में चलते चलते प्रमोशन होत भाई के। जल्दी जाओ, सब्सक्राइब करो, जैसे मया दुलार मोला देते वैसे हमर भाई ला भी देते। वहाँ गे रहेन, दल्लीराजहरा गे रहेन। हाँ, उधर से वहीं गे रहेन यार। दोस्तों, मैं ब्लॉगर। यूट्यूब जानते हो? यूट्यूब? यूट्यूब, वो दिला कथे। यूट्यूब? यूट्यूब। हाँ, उहू माही, उहू माही, उहू माही वीडियो है। हाँ, हाँ। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आप सबके यो रुद्र व्लॉग सब, ये हरे हमर तुषार चक्रधारी, जो कि यो रुद्र व्लॉग के को-फाउंडर। तोरे सुरता मारे मयारू मोला नींद नहीं आवे ना। ये सब ला छोड़ो, ये सब ला गाना ला आप मन सुन चुके हो, वायरल हो गए भैया, तो ला नहीं गावन। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ हमन ह पहुंच गए हन हमर घर में, लेकिन लाइट एक नंबर डेकोरेट करिस यार। अरे थोड़ा सा देखना भाई, एको कन ग्रेन्स नहीं आत भाई। कौन सा लाइट हरे? ये है भाई, थोड़ा वार्म लाइट ऐसा बोलते हैं वाला कुछ। इसी को महू लगाए हूँ, लेकिन मैं नहीं जानूँ, अभी तक ट्राई नहीं करे हूँ। बाकी संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ माफी चाहत हूँ यार, सूट वूट के हमें यहाँ दिखा नहीं सके हम जी, काबर कि थोड़ा से मना करे रहिस सर मन कि कैरेक्टर वगैरह ला कोई ला मत दिखावे भाई, अभी ले रिवील नहीं कर रिवील नहीं कर सकन वो चीज ला। तो मैं बोला कोई दिक्कत नहीं सर, मैं आए हो तेला बता देता हूँ, इसे कि बनाए हो तो माफी चाहता हूँ। नेक्स्ट टाइम अभी अउ जाहूँ त बता दूँ आप, मतलब दिखा दूँ, है नहीं जी? सब देख लो आप। हाँ, तो मिलते हैं फिर नेक्स्ट व्लॉग में। बने रहिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को दबाइए, और जब भी वीडियो आएगा शेयर जरूर कीजिए। शेयर जरूर कीजिए। मोर भसला एकर ला नहीं। यो रुद्र व्लॉग, ज्यादा कुछ नहीं बोलो, मिलते हैं फिर नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्र व्लॉग्स। कहाँ?